नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ में मां अवां जो मेज़बान शकील सुमरो। पीटीआई जी सियासत के हवाले से इस्तीफ़ाउन जो सिलसिलो जारी है। ख़ास तौर ते 9 मई वाले वाक़े खां पोइ मुसलसल इस्तीफ़ाउन में तेज़ी ॾिसण में अची रही है। अॼु शीरीन मज़ारी ऐं उन खां बाद में फ़याज़ुल हसन चौहान, मुसरत चीमा ऐं सिंध मां बिलाल गफ़ार जो पीटीआई जो सिंध असेंबली में पार्लिमानी अॻुवाण है, उन्हनि इस पार्टी तां इस्तीफ़ा ॾेई छॾिया है। शीरीन मज़ारी जो चवणु आहे त हू पंहिंजी वालदा, ॿार ऐं सिहत के तरजीह ॾींदी ऐं हुनजो कंहिं बि सियासी जमायत सां को बि वास्तो न आहे। अॼु इमरान ख़ान जी 8 दहशतगर्दी के केसनि में ज़मानत मंज़ूर थी चुकी है। पीटीआई जो ईंदड़ मुस्तक़बिल कहिड़ो वञी बीहंदो? छा इमरान ख़ान NRO वठंदो ऐं उहो पाण मुरादो जलावतन थी सघे थो? नवाज शरीफ जी जलावतनी ख़त्म थियण जा केतिरा इम्कान आहिनि? मजमूई तौर ते पीटीआई खे छो ठाहियो वियो, उन जा मक़सद कहिड़ा हुया ऐं पोइ छो ज़रूरत पेश आई जो हिन वक़्तु पीटीआई के साइड लाइन कयो पियो वञे? मुसलसल इस्तीफ़ाउन जो ही सिलसिलो है पाकिस्तान की सियासत में, इहो पहिरियों दफ़ो न थियो है। इन खां पहिरें भी असां ॾिसी चुका आहियूं त PSP, पैट्रियाट, काफ लीग, जीम लीग ऐं इन क़िस्म जूं काफ़ी जेके आहिनि तंज़ीमूं जेके आहिनि उहे ठाहियूं वयूं, जंहिंमें बाप बलोचिस्तान में बाप जेका है उहो भी असां तजुर्बो ॾिसी चुका आहियूं। मजमूई तौर ते इन क़िस्म जी सियासत ते ॻाल्हाइण जे लाइ अॼोके प्रोग्राम में असांखे जॉइन किया है सीनियर सहाफ़ी ऐं सीनियर तजिए निगार आहिनि। हैदराबाद मां इज़हार सुमरो साहब, कराची में असांखे सीनियर सहाफ़ी ऐं सीनियर तजिए निगार शौकत कोराई टेलीफोन लाइन ते जॉइन किया है। सीनियर सियासतदान पॉलिटिकल वर्कर रहा आहिनि। अमानुल्लाह शेख साहब भी असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन किया है। शुरू कयूं था अमानुल्लाह शेख साहब खां, जेके पाण माहिर कानूनदान भी आहिनि। अमानुल्लाह शेख साहब, पाकिस्तान जी सजी पॉलिटिक्स के अंदर हिकिड़े वक्त ते अवां उन जा न रुगो आई विटनेस रहा आहियो पर तां उन सियासत में एक्टिव रोल भी अदा किया है। अवां जेल जेको है उहे भी यात्राऊं कयूं आहिनि ऐं हिन सॼे मार्शल जे पीरियड में भी ऐं ख़ासि तौर ते शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जो जेको पीपल्स पार्टी वारो दौर हुकूमत है उनमें भी तां जेल काटिया। अॼु जी सियासत के कीअं था ॾिसो? ख़ासि तौर ते पीटीआई के छो परवान चाढ़ियो वियो? छो ज़रूरत पेश आई पीटीआई जहिड़ी जमायत ठाहिण जी? 9 मई वाले वाक़े खां पोइ हिन वक्त पीटीआई में मुसलसल लाॻीतो इस्तीफ़ाउन जो सिलसिलो शुरू थी चुको है। शीरीन मज़ारी, फ़याज़ुल हसन चौहान, बिलाल गफ़ार, इन खां अॻु में एक डिघी कतार जेको है उहा असांखे ॾिसण में अची रही है। लाॻीतो मुसलसल हिकिड़ी पार्टी जेका उनखे एतिरे जेका है पॉपुलरिटी ते मथे पहुचायो वियो, हिन वक्त वो तेज़ी सां उन मां पार्टी अॻुवाण सीनियर लीडरशिप आस्ते आस्ते पार्टी का लातालुक थी रही है। कीअं ॾिसो था हिन नए तजुर्बे के? शकील मेहरबानी, पर हिकिड़ो मां इन 75 सालनि जे पहिरियों पस मंज़र ते 30 सेकंड या 45 सेकंड ॻाल्हायूं। पाकिस्तान में मसइलो कहिड़ो पैदा थियो? पाकिस्तान जीअं वजूद में आयो त उन में तंज़ीम साज़ी, सियासी कल्चर के फ़रोग़ ॾियणु, जमहूरी इदारनि खे मज़बूत करण जे लाइ शख़्सियत परस्ती जे मज़बूत थियण सां जेके जमहूरी इदारा कमज़ोर थिया, सियासी पार्टियूं कमज़ोर थियूं, त उन जी जॻह ते नॉन स्टेट एक्टर्स में मां एस्टेब्लिशमेंट को शुमार कयां पियो, त उन्हनि खे हथी मिली त उहे अॻिते वधिया ऐं इहो सिलसिलो अॼु ताईं जारी थो रहे पियो। तव्हांखे यादि हूंदो त जॾहिं बि कंहिं बि पार्टीअ एस्टेब्लिशमेंट के या जेके नॉन स्टेट एक्टर्स आहिनि उन्हनि खे अखियुनि ॾेखारण जी कई आहे, त उन्हनि खे उन्हनि कंहिं न कंहिं हवाले सां साइड लाइन किया है, उनके कापारी तक कयो है। उन जा 2 मिसाल आहिनि वेझड़ाई में। जॾहिं पंहिंजो आसिफ ज़रदारी साहब पिशावर में चयो त ईंट से ईंट बजा देंगे, या तव्हां जेकॾहिं पत्थर हणंदव त असां तव्हांखे सिर वहाए कढंदासीं, तव्हां ॾिठो त उहो आसिफ ज़रदारी साहब महमजोई त कई आहे। महमजोई त कई, उन खां पोइ खिसकी हलियो वियो जेसि ताईं जेका हुनजी अंडरस्टैंडिंग थी। नवाज शरीफ ख़ुदि जेको नवाज शरीफ के आणण वारा इहे ई हुया, जनरल ज़िया जे दौर में आयो, पर अॻिते हली हुन महसूसु कयो त न, हाणे पॉलिटिक्स मूंखे ॿिए ट्रेंड में करणी आहे।
जीअं हुन चयो त सभु कंहिं इदारनि खे पंहिंजे पंहिंजे इन में रहणु खपे, दायरे में रहणु खपे, त मियां नवाज़ शरीफ़ न रुॻो जेको आहे सो डिस्क्वालीफाई थियो, जलावतन थियो, ॿियो दफ़ो जलावतन थियो। हाणे इन सॼी सूरत हाल खे तव्हां ॾिसंदव त अॻिते हली नॉन स्टेट एक्टर्स उन या गैर जमहूरी क़ुवतनि इहो फ़ैसिलो कयो त हाणे असांखे पीपुल्स पार्टी या नून लीग या इन क़िस्म जी लिटिल बिट डेमोक्रेटिक ट्रेंड्स रखण वारनि खां जान छॾाइणु खपे। इहा वॾी रिस्क हुई, इहा रिस्क हिननि जेका खई उहा आंदऊं हिन इमरान ख़ान खे। इमरान ख़ान खे आंदऊं त इमरान ख़ान सां गॾु हिननि भर्ती प्रोग्राम कया। भर्ती प्रोग्राम इहे त कंहिंजी बि आइडियोलॉजिकल डेप्थ हुई कोन। शीरिन मज़ारी खां वठी जेके बि फ़याज़ हसन वारा आहिनि, जेके बि छॾींदा था वञनि, इनजी का बि सभई भर्ती प्रोग्राम में आया। भर्ती प्रोग्राम वेठा, वन मैन शो थियो। उहो वन मैन शो हो इमरान ख़ान। इमरान ख़ान ऐं वन मैन शो जा अॻिते हली जेके फ़ाइदा नतीजा निकिता, जेका मामजोई कई आहे, उन जा इहे नतीजा निकिता आहिनि त हिन जेके बि इहे अजीब ग़रीब क़िस्म जूं कॉलूं, अजीब ग़रीब क़िस्म जा जेके आहिनि स्टेटमेंट्स ॾियणु शुरू कयूं। कॾहिं चई त अमेरिका जेको आहे सो मूंखे कढायो, वरी चई त न अमेरिका न कढायो, ॿियनि साज़िश कई आहे। कॾहिं फ़ौज जे जनरल बाजवा ते या ॿियनि ते हमला करणु शुरू कयूं। त इहो सॼो जेको मखमसो हिकिड़ो उर्दूअ में लफ़्ज़ हूंदो आहे, या सिंधीअ में असां चवंदा आहियूं मूंझार हो। इन मूंझारे वधीक मूंझारनि खे जनमु ॾिनो। हिन सां जेके बि माण्हू वेठा हुआसीं, इमरान ख़ान जी चौधारी उन्हनि खे तवाफ़ करण लाइ मजबूर कयो वियो। इमरान ख़ान पंहिंजे शख़्सियत जो जेको आहे फ़रोग़ कयो, पर हुन इदारो कॾहिं बि तहरीक इंसाफ़ जो न ठाहियो। हुन जा नतीजा निकिता त जॾहिं इमरान ख़ान स्ट्राइक डाउन कयो आहे, हिननि सां अटकियो आहे, ऐं ही सभई माण्हू जेलनि में विया। ही जेलनि में उहे माण्हू विया जेके बर्गर कल्चर जा माण्हू हुआ। आइडियोलॉजिकल तौरु हिननि जी का बि रीच कान हुई, का बि सोच कोन हुई। उहे जीअं जेलनि में विया, उन्हनि जेलनि जो पुठियां इहे सीखूं ॾिठियूं, या मच्छर या कुआ वग़ैरह वग़ैरह। जेके सियासतदान घणो करे सुस्त थींदा आहिनि त चवंदा आहिनि जेल में मच्छर बि आहे, कुआ बि आहे, फलाण बि आहे वग़ैरह वग़ैरह। उहे हाणे इमरान ख़ान खे छॾींदा था वञनि। हाणे इमरान ख़ान लाइ मां हिकिड़े सियासी वर्कर तौरु सम्झां थो त ॿ रस्ता आहिनि। हिकिड़ो आहे त इमरान ख़ान मुकमिल तौरु सरेंडर करे ऐं कंहिं न कंहिं नहज ते पहुचे, कंहिं न कंहिं हवाले सां पहुचे। पर उहो जेको हवालो हूंदो त शकील मूंखे इहो थो नज़र अचे त PDM बि गुड्स डिलीवर न करे सघी आहे। मुल्क वधीक केहाउस ॾे थो वञे पियो, इफ़रा तफ़री ॾे थो वञे पियो, ऐं उन इफ़रा तफ़री मां अञा बि वधीक ख़ौफ़ाइता नतीजा निकिरंदा। तंहिं करे हीअ जेके इमरान ख़ान खे दोस्त छॾींदा था वञनि, उहे बर्गर क्लास जा माण्हू हुआ, उहे अवाम जे क्लास जा न आहिनि। मां पीपुल्स पार्टीअ सां इख़्तिलाफ़ रखो, नून लीग सां इख़्तिलाफ़ रखो, जमियत उलमा इस्लाम वारनि सां, सभिनी सां रखण जो डेमोक्रेटिक इख़्तिलाफ़ आहे, पर हुनजो कंहिं न कंहिं हवाले सां माण्हुनि सां उथणु वेहणु आहे। हिते हिकिड़ो माण्हू हो जंहिं इहो कमु कयो, ऐं आख़िर में तारीख़ में ईअं थींदो आहे त फाशिस्ट ट्रेंड जेके आहिनि शौकत कोराई साहब जो ओपिनियन शामिल कयूं था ऐं पोइ इज़हार सुमरो साहब ॾांहुं हलूं था। शौकत, अवां कीअं ॾिसो था हीअ जेका PTI जी पाण खे हिन वक़्तु डिक्लाइन नज़र अची रही आहे? मुसलसल लाॻीतो इस्तीफ़ाऊं, हिकिड़ा पॉलिटिकल पार्टी जेके आहिनि उहे प्रोसेस मां ठहनि थियूं, मोमेंटम मां ठहनि थियूं, स्ट्रगल में ठहनि थियूं पियो। ही PTI जो तजुर्बो अव्हां जी नज़र में कीअं रहियो ऐं हिन वक़्तु PTI जो अव्हां खे फ्यूचर नज़र कहिड़ो अची रहियो आहे? ॾिसो शकील, ही हिकिड़ी हिन मुल्क जी तारीख़ रही आहे, ऐं अॼु बि जॾहिं तारीख़ जेके जेके माण्हू छॾनि था, उहो साॻियो ई स्क्रिप्ट आहे जेको 75 सालनि खां हलंदो पियो। ऐं हिकिड़ो त बराह रास्त आर्मी रूल कयो आहे हिन मुल्क ते, ऐं जेको सेकेंड पार्ट आहे उहो इनडायरेक्ट वे में हुननि रूल कयो आहे, जंहिंमें जमहूरी क़ुवतनि खे, सियासी जमातनि खे शेयर ॾींदा रहिया आहिनि पावर में। पोइ उन में हिकिड़ो अहिड़ो फोर्स आहे, सिविलियन फोर्स चऊं खणी, उहो हमेशह ई एस्टेब्लिशमेंट सां गॾु रहियो आहे, ऐं उहो हमेशह ई उनजे चवण ते हेठि मथे थींदा रहंदा आहिनि, पार्टियूं तब्दील कंदा रहंदा आहिनि, पंहिंजी वफ़ादारी तब्दील कंदा रहंदा आहिनि। त हीअ जेको हींअर सीन थिए पियो, मूंखे को डिफरेंट नज़र कोन पियो अचे, का नई शइ नज़र कोन पई अचे, इहा साॻी आहे। तव्हां ॾिसो काफ़ी ठही वई कंहिं ज़माने में, ऐं उनखां पोइ मुस्लिम लीग नून में थी वई, ईअं पावरफुल थी वई, उनमें माण्हू ईअं धड़ा धड़ा अचणु शुरू थी विया हुआ। जॾहिं 88 में पीपुल्स पार्टी अची इलेक्शन में हिसो वठण जी कोशिशि कई, त उन वक़्तु ई इलाही अहिड़ा विनिंग कैंडिडेट हुआ जेके हमेशह ई एस्टेब्लिशमेंट सां गॾु रहिया आहिनि, उहे पीपुल्स पार्टी खे जॉइन करे विया।
ऐं तव्हां लास्ट टाइम जॾहिं इमरान ख़ान जो दौर हुयो 2011 खां वठी 2012 खां वठी जॾहिं फेस कई ऐं हुनजी पार्टी स्ट्रॉन्ग थियण लॻी त उन वक़्तु उहे माण्हू मुख़्तलिफ़ पार्टियूं छॾे अची हिननि खे जॉइन कयो हुयो ऐं एक्चुअली उहो फोर्स जेको हुयो पाकिस्तानी एस्टेब्लिशमेंट जो फोर्स हो उन्हनि जे चवण ते मुख़्तलिफ़ पार्टियुनि था वञनि पिया इमरान ख़ान खे जॉइन कयूं इमरान ख़ान स्ट्रॉन्ग थी वियो उन खां पोइ इलेक्शन खटियाई या खटाए आयसि ऐं उन खां पोइ पावर वरितई पावर खां पोइ हिन वक़्तु जॾहिं हुनजी कंडीशन ख़राबु थी वई आहे त उहे साॻिया ई माण्हू आहिनि जेके हिननि खे छॾनि था हिकिड़ा त उहे आहिनि जेके विनिंग कैंडिडेट आहिनि जेके हुन चवण ते न्यू फैसिस जेको आहे एस्टेब्लिशमेंट खणी आई मार्केट जे अंदरि त जीअं कॉम्पिटिशन वधे ऐं उहे माण्हू जेके असांजे चवण में न आहिनि या असांजी कैब में न आहिनि त उन्हनि सां ई मुक़ाबिलो करे सघनि त हाणे जेके बि करनि पिया उहे माण्हू आहिनि जेके सियासी तौर पर मेच्योर न हुआ या सियासी तौर ते पंहिंजा पाण फ़ैसिला न कंदा हुआ ऐं उहे माण्हू आहिनि जेके एस्टेब्लिशमेंट जे चवण ते पार्टियूं तब्दील कंदा रहंदा हुआ ईअं तव्हां नून लीग में ॾिठो हूंदो जॾहिं इमरान ख़ान जो दौर अचणु शुरू हो त इलाही माण्हू अहिड़ा हुया जेके मुस्लिम लीग नून खे छॾे विया ऐं PTI वञी जॉइन कयूं ऐं उन खां पोइ जॾहिं इमरान ख़ान जी पोज़ीशन ख़राबु थी त उहे साॻे माण्हू वरी वापसि अचण में तयारु हुआ ऐं सेम माना हींअर PTI थो थिए थो मूंखे जेको लॻे थो इन फ्यूचर यानी उहा हिकिड़ी तहरीक इंसाफ़ जी जेकी पोज़ीशन हींअर आहे उहा इंतिहाई घणी कमज़ोर थी वेंदी ऐं उनमें ज़ाहिर आहे उनजो फ़ाइदो पार्टी खे बि थींदो कुझु माण्हू हूंदा वेंदा कुझु मुस्लिम लीग नून ॾांहुं वेंदा कुझु काफ लीग ॾांहुं वेंदा ऐं इहे पार्टियूं वरी स्क्रीन थी वेंदियूं ॿी हिकिड़ी शइ आउं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जॾहिं COD साइन थियो पीपुल्स पार्टी ऐं मुस्लिम लीग नून जे विच में उन वक़्त खां पोइ पाकिस्तान जी जेकी एस्टेब्लिशमेंट आहे उन तय करे छॾियो त हाणे हिननि ॿिनि खां सवाइ असांखे हिकिड़े कंहिं ऑप्शन ते सोचणु घुरिजे जेको असां सां गॾु थिए ऐं उनजे लाइ हुननि सिलेक्ट कयो इमरान ख़ान ऐं इमरान ख़ान हुन सां गॾु बीठो इमरान ख़ान जी हींअर जेकी स्ट्रगल आहे उहा इहा कोन्हे का त जेको पावर में इन्वॉल्वमेंट आहे एस्टेब्लिशमेंट जी उहा ख़तमु थिए हुनजी स्ट्रगल हुनजी नाराज़गी हुनजी कावड़ रुॻो इहा ई आहे त एस्टेब्लिशमेंट न हुनजी सपोर्ट छॾे ऐं हिन वक़्तु जेकी सिचुएशन आहे तहरीक इंसाफ़ लाइ ॾाढी ख़राबु सिचुएशन आहे वर्स्ट पोज़ीशन आहे तहरीक इंसाफ़ जी ऐं मां सम्झां थो त ईंदड़ वक़्त में तहरीक इंसाफ़ जेकी आहे उहा अञा वधीक कमज़ोर थींदी ऐं वरी इहे साॻियूं ॿ पार्टियूं जेके आहिनि छह पार्टियूं जेके आहिनि उहे पावर में नेक्स्ट जेकी इलेक्शन थींदी उहा त माना भुलिजी वञो त पाकिस्तान जे अंदरि का नेक्स्ट इलेक्शन का फेयर इलेक्शन थींदी ऐं उहा वरी इलेक्शन थींदी यकीन हिन जेको मौजूदा इज़हार सुमरो साहब ॾाढो था इज़हार अवां पाण हिन प्रोग्रामनि में डिस्कस कंदा रहिया आहियूं PTI जी सॼो फिनोमिना खे अवां ही हिन वक़्तु जेको फेज़ हली रहियो आहे PTI जो ऐं मुसलसल तेज़ी आई आहे इस्तीफ़ाउनि में न रुॻो उहे जेके अहम लीडरशिप आहे न रुॻो उहे इस्तीफ़ाऊं ॾेई रहिया आहिनि पर फयाज़ुल हसन चौहान जी तव्हां प्रेस कॉन्फ्रेंस ॿुधी हूंदी त हू इमरान ख़ान मथां मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा इल्ज़ाम बि लॻाए रहियो आहे कीअं ॾिसो था PTI जो मजमूई तौर ते फिनोमिना ऐं उनजो फ्यूचर PTI जो जेको फ्यूचर आहे उहो जीअं अंग्रेजी में चवंदा आहिनि सियासी हैसियत ऐं कदकाठ आहे ओसी ताईं हलंदो वेंदो वाइप आउट कोन थींदी ऐं वाइप आउट थियणु एतिरो आसान न आहे पॉलिटिकली कंहिं बि पार्टी जो पर PTI हाणे ईअं सम्झो त 3-4 नंबर ते वञी बीहंदी तव्हांखे यादि रखणु खपे त परवेज़ मुशर्रफ जे दौर में मुल्क जी सभ खां वॾी पार्टी हुई मुस्लिम लीग काफ जेका हाणे पंजाब जे हिक या ॿिनि डिवीज़न ताईं महदूद थी वई आहे पीपुल्स पार्टी हिकिड़े दौर में चारों सूबों की ज़ंजीर हुई जेका हाणे अमली तौर ते सिंध ताईं महदूद थी वई आहे साॻे नमूने मुस्लिम लीग नून बि हिकिड़े ज़माने में पूरे पाकिस्तान मां सीटूं खणंदी हुई हाणे उहा सेंट्रल पंजाब में पंहिंजे सर्वाइवल लाइ वेठी रही आहे बिल्कुलु साॻी रीति PTI तव्हां ईंदड़ वक़्त में ॾिसंदो त कट साइज़ थींदी पंहिंजी उन पोज़ीशन खे ईंदी जेका ईअं खणी सम्झो त 2011-12 वारे दौर में जंहिं पोज़ीशन में हुई यानी मियां वाली मां हिकिड़ी सीट या एकड़ बेकड़ किन ॿियनि जाइनि ते पर इन कम खे करण जे लाइ हिकिड़ी ॿी ॻाल्हि जी ज़रूरत आहे जंहिं ते पाण खे ॻाल्हाइणु खपे ऐं उहा इहा आहे त छा हिननि सरकमस्टेंसिस में एस्टेब्लिशमेंट इलेक्शन कराइण जो रिस्क खणंदी सभ खां वॾो सवाल मुंहिंजी नज़र में इहो आहे
हाणे हिन सां जुड़ियल ॿ टे दिलचस्प मामला आहिनि। मुंहिंजी जेका हाइपोथेसिस चयो आहे मां हुनखे, हिकिड़ो त एस्टेब्लिशमेंट इन 9 मई वारे वाक़े खे ज़रूरु हिकिड़ो न रुगो संजीदा वरितो आहे ऐं उन ते बाक़ाइदे रिएक्ट कयो आहे, पर उनखे उन्हनि हिकिड़ी अपॉर्चुनिटी तौरु वरितो ऐं जंहिंखां पोइ सभ खां पहिरियों उन्हनि कमु इहो कयो त हाउस इन ऑर्डर कयो आहे पंहिंजो। ऐं तव्हां सम्झो था त हाउस इन ऑर्डर जो छा मतिलबु आहे। उन जे नतीजे में जनरल आसिम मुनीर हाणे उहो पुराणो वारो जनरल आसिम हाणे हू इंतिहाई मज़बूत ऐं वॾो असरु रखंदड़ जनरल आसिम मुनीर आहे। पहिरें मरहले खां पोइ हाणे हुननि ॿिए मरहले में हिकिड़ी ॻाल्हि वाज़े कई आहे ऐं हुनजो टेस्ट केस अथव सलमान शाह जी जेका ॾोहिटी आहे, जंहिंजे लाइ हिकिड़े ॿाहिरि मुल्क बि प्रेशर विधो आहे, हितां बि लोकली वॾो प्रेशर आहे। एसी ताईं चवनि था त शहबाज शरीफ़ ते ताईं हुनजो सहुरो वियो, पर शहबाज शरीफ़ बि हुनखे जवाबु ॾेई छॾियो त इन 9 मई वारनि वाक़ियनि में जेके बि मुलविस आहिनि मां हुननि जी मदद नथो करे सघां। हाणे हिन मां तव्हां अंदाज़ो लॻायो त एस्टेब्लिशमेंट हाणे कहिड़ी पोज़ीशन में आहे ऐं उहा छा थी करणु चाहे। हाणे अचूं था इमरान ख़ान वारे मामले ते, त ऑफकोर्स हिन में को शक कोन्हे त 70 ॾहाकनि जी जेका सियासी इंजीनियरिंग आहे उनजो हिकिड़ो नओं फेज़ या नई किस्त जारी कई पई वञे, जेका हाणे तव्हांखे रोज़ टीवी ते प्रेस कॉन्फ्रेंसिंग जी सूरत में नज़र ईंदी। पर उनखां पोइ छा अहम नुक़्तो इहो आहे, तव्हांखे मुंहिंजी ॻाल्हि इहा थोरी हैरत में विझंदी त जेके रड़ियूं अॼु इमरान ख़ान पियो करे, थी सघे थो त अगस्त खां पोइ साॻियूं रड़ियूं PDM वारा बि करे रहिया। छाकाणि त जेकॾहिं मुल्क खे हिननि सर्कमस्टेंसिस में इलेक्शन सूट नथी करे या एस्टेब्लिशमेंट सम्झे थी त हिन सूरत में जो इलेक्शन कराइजनि ऐं मथां इमरान खे सिंपथी वोट मिली वञे, त पोइ हुनजो ॿियो रस्तो कहिड़ो आहे? हुनजो ॿियो रस्तो इहो आहे त कुझु वक़्त जे लाइ कंहिं न कंहिं ग्राउंड ते इलेक्शन मुलतवी कया वञनि। तव्हांजे साम्हूं ॿी बि आहे जंहिंमें IMF वाज़े तौर ते पाकिस्तान खे जहिड़ो कर जवाबु ॾेई छॾियो आहे ऐं हुनजी जेका किस्त जारी करण लाइ तयारु न आहे। अहिड़ी माशी सूरत में पाकिस्तान वटि हिकिड़ी चॉइस आहे ऐं उहा आहे चीन। ऐं इहो ज़हन में रखणु घुरिजे त पाकिस्तान खे जेको हिकिड़ो प्राइवेट लोन वरितल आहिनि, पर जेके मुल्की सतह ते लोन वरितनि किन मुल्कनि खां या हुन में सभ खां वॾो लोन चीन जो आहे। चीन जी 88 अरब डॉलरनि जी सीड़पकारी आहे, तंहिंजे करे चीन ख़ुदि बि चाहे थो त हिते स्टेबिलिटी हुजे। तव्हांखे यादि हूंदो त असांजे आर्मी चीफ वेझड़ में चीन जो दौरो बि कयो ऐं मां इहो सम्झां थो त किथे को चीन वारो मॉडल न अची वञे, हिते का सूरताल अहिड़ी न पैदा थी वञे जंहिंखां पोइ जेके रड़ियूं इमरान ख़ान जे वातां पिया ॿुधो उहे शहबाज शरीफ़ जे वातां बि ॿुधो। ऐं अहिड़ी सूरताल में हिकिड़ो नक्शो जुड़ंदे नज़र अचे थो। हीअ जेका तव्हांखे लॻे थो त सिर्फ़ु इमरान ख़ान जे पार्टीअ जे ख़िलाफ़ का सियासी इंजीनियरिंग पई थिए, ॻाल्हि हिते न बीहंदी आहे। अॻे जेको मरहलो आहे उहो इहो आहे त इलेक्शन में जो वञिजे त हिकिड़े पासे बकौल इमरान ख़ान जे सोकॉल्ड पॉपुलरिटी, ॿिए पासे PDM जी नाइल। अहिड़ी सूरत में वोट काॾे वेंदो, काॾे डाइवर्ट थींदो, इहो हिकिड़ो वॾो सुवाल आहे। सो इन सूरत मूंखे ईअं लॻे थो त साल खन जे लाइ शायदि हाणे ही इलेक्शनूं बि मुलतवी थियनि ऐं को अहिड़ो सेटअप अचे जेको अॻु में बि डिस्कस थींदो रहियो आहे, का नेशनल गवर्नमेंट अचे, हिकु ॿियो मामिलो अचे ऐं पोइ ईअं इहो बि पॉसिबल आहे त सेप्टेंबर में हिकिड़ो ॿियो चीफ बि त अची वेंदो न, सुप्रीम कोर्ट जो नओं चीफ जस्टिस, ऐं उनजो हिकिड़ो ट्रैक रिकॉर्ड रहियो आहे त हू फ़ैसिला करण में बिना कंहिं डप ड्रा जे स्ट्रेट फॉरवर्ड डिसीशंस कंदो रहियो आहे। जेकॾहिं ॿ चीफ पाण में गॾिजी था वञनि त पोइ तव्हां ॾिसंदव त पोइ मामला के ॿिए पासे वेंदा। हिन वक़्तु जेको ताक़त जो तवाज़ुन आहे उहो अमली तौर ते सियासतदाननि जे हथनि मां निकिरी वियो आहे। जॾहिं मां सियासतदान लफ़्ज़ चवां थो त उन में ज़ाहिरी न रुगो इमरान ख़ान पर मौजूदा हुकूमत, उन में ज़िम्मेवार घणे भाङे इमरान ख़ान आहे। छो त इमरान ख़ान जी तव्हांखे यादि हूंदो हुनजी वॾी कोशिशि इहा हुई त या त मूंखे वापसि वज़ीर आज़म कनि या पोइ भले हीउ निज़ाम तहस नहस थी वञे, जमहूरियत भले ख़तरे में पइजी वञे, उन सां उनखे फ़र्क़ु नथो पए। हाणे अचूं था इमरान ख़ान ते, त इमरान ख़ान जी मुंहिंजे ख़्याल में ॿीहर गिरफ़्तारी न कई वेंदी, छाकाणि त उनजी ज़रूरत न आहे। ॿ सबब आहिनि। हिकिड़ो त इंटरनेशनल फैक्टर आहे, आलमी सतह ते उन सां काफ़ी गौर थींदो जेको मौजूदा सेटअप में न हुकूमत चाहे थी न एस्टेब्लिशमेंट चाहे थी। ॿियो, उन सां हर भरू हुनखे वधीक पज़ीराई ऐं पॉपुलरिटी मिलंदी।
टियों त जेको उन्हनि खे गिरफ़्तार करे बंदोबस्तु करणो आहे उहो उन्हनि ज़मान पार्क जे ॿाहिरां करे छॾियो आहे। हाणे इमरान ख़ान सां मिलण जे लाइ पहिरीं तव्हांखे हिकिड़े पुलिस वारे सां मिलणो पवंदो ऐं जे उहो तव्हांखे इजाज़त ॾींदो त पोइ तव्हां इमरान ख़ान सां मिली सघंदा। तंहिंजे करे मां सम्झां थो त गिरफ़्तारी वारो फैक्टर बि अॼु जेके इम्कान हुआ उहो टरी वियो आहे। हाणे जेको कुझु अॼु फयाज़ुल हसन चौहान जे वाता तव्हां ॿुधो, जेको अवां अॼु शीरी मज़ारी जे वाता ॿुधो, थी सघे थो त ईंदड़ ॾींहंनि में इमरान ख़ान जे वाता बि ॿुधो। इहा आहे अल्टीमेट ईअं सम्झो त कोशिश त इमरान ख़ान खे टून डाउन कजे, हुनखे सम्झाइजे, हुनखे रियलाइज़ कराइजे। अमाला शेख साहब शेख साहब जीअं इज़हार सुमरो चयो त फ्यूचर में ज़ाहिर आहे त जेका ॿोली फयाज़ुल हसन चौहान ॻाल्हाए रहियो आहे उहो इम्कान आहिनि इमरान ख़ान बि ॻाल्हाए सघे थो। हीउ जेको वेझड़ाई में पाण मंज़रनामो ॾिसूं था, ख़ासि तौर ते जेको जमहूरी सवाल आहे उहो पाकिस्तान जे अंदरि सदाई उहो सवालिया निशान बणियल रहियो आहे। COD जी ॻाल्हि निकिती जेका शौकत कोराई कई ऐं COD खां पोइ असां ॾिसूं था त वरी नवाज़ शरीफ़ जो जेको एंटी इस्टेब्लिशमेंट नैरेटिव, पोइ एंटी इस्टेब्लिशमेंट उन नैरेटिव खे काउंटर कयो वियो PTI जे एंटी इस्टेब्लिशमेंट नैरेटिव सां। हिन वक़्तु ॿई नैरेटिव जेके आहिनि असां ॾिसूं था त उहे डिक्लाइन ते अची चुका आहिनि ऐं हींअर असांखे जेको पॉलिटिकल फोर्सिस आहिनि उहो प्रो इस्टेब्लिशमेंट नज़र अचनि था। हिन सॼी पॉलिटिक्स जे अंदरि ज़ाहिर आहे त इंटरनेशनल लिंक बि शामिल आहे ऐं उन सां गॾोगॾु मुल्क जी जेका इकनॉमिकल सूरताल आहे उहा बि इंतिहाई वर्स्ट आहे। हिन हेॾे सारे तजुर्बे खां पोइ जीअं इज़हार चयो त हुनखे ईंदड़ वक़्त में अक्टूबर नवंबर में इलेक्शन नज़र नथी अचे। तव्हां सम्झो था जेकॾहिं नेशनल गवर्नमेंट फॉर्म थिए थी, को ॿियो सेटअप अचे थो त पाकिस्तान जा जेके हीअ इकनॉमिकल क्राइसिस आहिनि, पॉलिटिकल क्राइसिस आहिनि, उन मां मुल्क ॿाहिरि निकिरी सघंदो? शकील, गुज़िरियल इंटरव्यू में गुज़िरियल हफ़्ते मूं इन ई ॻाल्हि ते इशारो कयो त पाकिस्तान में मूंखे इलेक्शन ईंदड़ 12 महीननि ताईं या घटि में घटि 6 महीननि ताईं थींदे नज़र नथियूं अचनि, जेको हिते मुल्क में क्राइसिस आहिनि। जॾहिं बि कंहिं मुल्क में क्राइसिस थींदा आहिनि त उन मुल्क में यकीनन सम्झो त डेमोक्रेटिक ऑर्डर जेको हूंदो आहे उहो वीक हूंदो आहे। बदकिस्मतीअ सां हिते जेके बि सियासी पार्टियूं आहिनि, अपोज़िशन में हुजनि या सरकार में हुजनि, इक़्तिदार में हुजनि, उहे डेमोक्रेसीअ खे लिप सर्विस तौरु इस्तेमालु कंदा आहिनि। उहे सिर्फ़ु ज़बानी ऐं कलामी इस्तेमालु कंदा आहिनि। उन्हनि ते अमल करणु कंहिं बि सियासी पार्टीअ जेको आहे हुनखे संजीदगीअ सां न वरितो आहे। हीउ जेको हिन महिल क्राइसिस पैदा थिया आहिनि उन जे लाइ ही सभई ज़िम्मेवार आहिनि। हाणे मुल्क में हिन वक़्तु ख़तरनाक क़िस्म जा इकनॉमिकल क्राइसिस आहिनि, उहे हिननि जे वस खां ॿाहिरि आहिनि ते हुनखे कंट्रोल करे सघनि। ॿियो ही इस्टेब्लिशमेंट या आर्मीअ जे मुक़ाबले में वधीक कमज़ोर पिच ते बीठा आहिनि। उन जे करे ॿियो मूंखे रस्तो सम्झ में नथो अचे सवाइ हिन जे त ही नेशनल गवर्नमेंट ठाहिनि, उन नेशनल गवर्नमेंट में नेशनल कॉन्शियसनेस पैदा करे इकोनॉमीअ खे सुधारनि। इकोनॉमी सुधारण सां गॾोगॾु जेको आहिनि पॉलिटिकल ऑर्डर खे जेकॾहिं स्ट्रीम लाइन कंदा त हली सघंदा, न त हिननि जे लाइ वधीक जेके आहिनि ख़तरनाक क़िस्म जा जेके आहिनि ईंदड़ वक़्त में नतीजा ईंदा, जेके हिननि खे ख़ुदि हिननि जा पेर पटे छॾींदा। उन करे असांखे इहो सोचणु खपे त हिन वक़्तु इमरान ख़ान हुजे या ही सभई हुजनि, हिननि सभिनी खे कंहिं न कंहिं हालत में, मजबूरीअ जी हालत में, कहिड़ी बि हालत में वेहणो पवंदो। जीअं तूफ़ान ईंदो आहे, पोइ तूफ़ान में जेके जानवर, इंसान, माण्हू सभु हिकिड़े ॿेट ते गॾु थींदा आहिनि, जान बचाइण जे लाइ हिक ॿिए खे खाइण जी कोशिशि न कंदा आहिनि। उहा साॻी सूरत हाल पाकिस्तान में आहे। पाकिस्तान हिन वक़्तु सैंडविच बणिजी चुको आहे। सैंडविच बणिजी चुको आहे त हिकिड़े दफ़े हिन दोस्त असांजे इशारो कयो त हिन वटि वॾे में वॾी इन्वेस्टमेंट चाइना जी आहे, पर होॾां जेको आहे अमेरिका बि जेको आहे पाकिस्तान खे हिकिड़ो स्पेस ॾियण लाइ तयारु कोन्हे को। छाकाणि त पाकिस्तान अफ़गान वार में अमेरिकन्स जे कमज़ोरनि मां जेके फ़ाइदा वरिता आहिनि, हाणे हू अमेरिकन्स उन खां पोइ मुहताज थी विया आहिनि।
इन करे ॿियो को रस्तो कोन्हे को हिननि जे लाइ ते वेहनि, ऐं जेकॾहिं न वेहंदा त अञा वधीक जेका आहे ख़राबी थींदी। पर मूंखे यकीन आहे त हिननि खे को न को आउटर फोर्सिस, इंटरनल फोर्सिस केर बि चवंदा त वेहो ॻाल्हियूं कयो, इन खां सवाइ ॿियो रस्तो कोन्हे। ख़ुदि जेका फ़ौज रिस्क खईं आहे, मां फ़ौज जे लाइ थो चवां, उन्हनि ख़ुदि रिस्क खईं आहे, उहे इन रिस्क खे न निभाए सघंदा। वरी बि हिननि खे सियासी पार्टियुनि ॾे ऐं शौकत अवां कीअं ॾिसो था? अवांखे हिन सॼे क्राइसिस जे अंदरि इलेक्शन नज़र अचे थी अक्टूबर या नवंबर में, या जीअं इज़हार ऐं शेख साहब जो चवणु आहे त नेशनल गवर्नमेंट, तव्हां सम्झो था नेशनल गवर्नमेंट जेकॾहिं फॉर्म थिए थी त उनमें PTI इमरान ख़ान एग्री थींदो उन नेशनल गवर्नमेंट में? ॾिसो शकील, हिन वक़्त ताईं जेकी मुंहिंजी ॻाल्हि ॿोल थींदी रहंदी आहे पॉलिटिशियन सां, उन्हनि मां या जेके ॿिया सोर्सिस आहिनि, कंहिं बि अहिड़ी क़िस्म जी ॻाल्हि कोन्हे की इलेक्शन जेको आहे एक्सटेंड कंदा अक्टूबर खां यानी की अॻिते वठी वेंदा। हा, इहो ज़रूरु आहे त अक्टूबर में जेकी इलेक्शन थींदी उनमें उनखां पोइ जेकी गवर्नमेंट थिए त हुनमें हिकिड़ी कोalition गवर्नमेंट यानी सभिनी सियासी पार्टियुनि खे नुमाइंदगी ॾियनि, ऐं हुनमें तहरीक इंसाफ़ जी पोजीशन कहिड़ी थी थिए, मुंहिंजे ख़्याल में काई कमज़ोर पोजीशन हूंदी त हू जेको आहे सो उनखां सवाइ बाक़ी जेके बि सियासी पार्टियूं आहिनि उनजी गॾियल हिकिड़ी हुकूमत ठाहे सघनि था। पर इलेक्शन खां सवाइ दुनिया हिननि खे कोन ॿुधंदी। इलेक्शन हिन लाइ तमामु ज़रूरी आहे, ऐं कोई बि न चाहींदो त इलेक्शन जो जेको पीरियड आहे उहो एक्सटेंड थिए विदाउट एनी मैंडेट आहे। मैंडेट त इहो ई आहे त अक्टूबर में अगस्त में जेको आहे सो हिननि जो पीरियड पूरो थींदो, मुदत टेन्योर पूरो थींदो, उन खां पोइ विदिन 3 मंथ्स हिननि खे इलेक्शन कराइणी आहिनि, ऐं उहो थिए थो अक्टूबर में। अक्टूबर में हिननि खे इलेक्शन कराइणी पवंदी, ऐं जेके स्टेक होल्डर आहिनि उहे बि इहो चवनि था त इलेक्शन अक्टूबर में थियणु घुरिजे, ऐं उन खां पोइ हिकिड़ी गॾियल हुकूमत थिए ऐं हिकिड़ा जेके इशूज़ आहिनि पाकिस्तान जा जेके मसइला आहिनि उन्हनि खे गॾिजी हल करे। ॿियो जेको मुंहिंजो आहे त जेको स्टेक आहे, जेको बेनिफिशरी आहे हिन मुल्क जो, उहा पंजाब आहे, पंजाब जी आर्मी आहे, पंजाब जी एस्टेब्लिशमेंट आहे, पंजाब जी ब्यूरोक्रेसी आहे, पंजाब जो सियासतदान आहे, इंटेलेक्चुअल क्लास आहे, इहे सभई हिकिड़ो मजमूओ आहे जंहिंखे असीं एस्टेब्लिशमेंट चवंदा आहियूं। उन सभिनी जेके बेनिफिशरी आहिनि उहे सभई इन ॻाल्हि ते इतफ़ाक़ कनि था त पाकिस्तान हिन वक़्तु इंतिहाई मुश्किल वक़्त में आहे, ऐं हुन हिस्ट्री में कॾहिं अहिड़ो मुश्किल वक़्तु आयो ई कोन्हे को, ऐं उहे बेनिफिशरी कॾहिं बि न चाहींदा त उन्हनि खे को नुक़सानु पहुचे, ऐं उहे सभु इन ॻाल्हि ते इतफ़ाक़ कनि था त कोई अहिड़े क़िस्म जो सिस्टम, अहिड़े क़िस्म जो जेको आहे पॉलिशन जोड़िजे जीअं हिन खे अॻिते वठी वञे। छो जो हिन वक़्तु पाकिस्तान जी जेकी सिचुएशन आहे उहो ठीकु आहे, चाइना हिननि खे सपोर्ट करे थो, चाइना हिननि खे बिज़नेस ॾींदो, चाइना हिननि खे मुल्क में अची इन्वेस्टमेंट कंदो, या चाइना हिननि खे फाइनेंशियली सपोर्ट कंदो, पर उन सां गॾोगॾु जॾहिं हिननि जा तालुकात अमेरिका सां ख़राबु थींदा, ॿियनि मुल्कनि सां ख़राबु थींदा, उहे त इंतिहाई घणा हिननि जे लाइ नुक़सानदेह हूंदा। तो हिननि जी कोशिशि इहा आहे त सभिनी सां गॾिजी करे कि अहिड़े क़िस्म सां ट्रैक ते हलिजे त जीअं जेको मुल्क आहे हुनखे फ़ाइदो पहुचे, ऐं उहो सोल्यूशन आख़िरी इहो ई आहे त सभई गॾिजी जेके प्लेटफॉर्म ते वेहंदा, ऐं इहे क़िस्म जो साज़िशूं कंस्पायरेसीज़ जेके एस्टेब्लिशमेंट जूं हूंदियूं आहिनि इलेक्टेड गवर्नमेंट लाइ, सियासी धुरियुनि लाइ, उहे ख़तमु करणियूं पवंदियूं, तॾहिं वरी जेको आहे सही कंहिं सिधे रस्ते ते वेंदा। ऐं हिन खां सवाइ ॿियो को रस्तो ई कोन्हे को पाकिस्तान जे लाइ, जेकॾहिं पाकिस्तान जे जेके बेनिफिशरी आहिनि उहे वधीक बेनिफिट हिन मां वठणु चाहिनि था। जी इज़हार, जेकॾहिं नेशनल गवर्नमेंट फॉर्म थिए थी, तव्हां सम्झो था त उनमें स्पेशली PTI जी उहा ज़ाहिर आहे त पॉपुलरिटी हिन वक़्तु न रहंदी, पर इमरान ख़ान तव्हां सम्झो था एग्री कंदो, या -1 फार्मूलो जेको आहे उहो PTI में अप्लाई थींदो, नओं को PTI मां फॉरवर्ड ब्लॉक ठहंदो, का नई पार्टी ठही सघे थी? इन सॼे जेका तव्हां इंटरनेशनल लिंक जी बि ॻाल्हि कई, त इन सॼे इंटरनेशनल लिंक में तव्हां सम्झो था त अक्टूबर जे अंदरि जीअं शौकत चयो त स्टेक होल्डर जेके आहिनि उहे PDM में शामिल, जमायतूं, पीपल्स पार्टी, ज़ाहिर आहे त उहे उन्हनि जो वधीक ज़ोर हूंदो हिन पोज़ीशन में त इलेक्शन प्रोसेस जे ज़रिए जेका आहे उहा तब्दीली आंदी वञे। तव्हां सम्झो था त इलेक्शन प्रोसेस या नेशनल गवर्नमेंट जो जेको मूं सुवाल कयो त उनमें PTI में इमरान ख़ान उनमें एग्री कंदो? इमरान ख़ान जी सॼी उनमें तव्हां कीअं था ॾिसो त उनखे NRO मिलंदो? कीअं इमरान ख़ान जो फ्यूचर, स्पेशली इमरान ख़ान जो फ्यूचर कहिड़ो त बीहे? ॾिसो, मसइलो इमरान ख़ान आहे, मसइलो एस्टेब्लिशमेंट जे लाइ इहो आहे त हू जनरल बाजवा जी डॉक्ट्राइन खे पहिरीं त अनडू कनि। हे जेको कुझु इमरान ख़ान करे थो उहा त असल में जनरल बाजवा जी डॉक्ट्राइन आहे न, इमरान ख़ान हुनजो हिकिड़ो वॾो हिसो आहे, सो उनखे अनडू कंदा। ऐं बाक़ी जेके दोस्तनि ॻाल्हि कई त आलमी बिरादरी ऐं ॿियो टियों,
जॾहिं आलमी बिरादरी तव्हांखे टको बि ॾियण लाइ तयारु न आहे, IMF तव्हांखे जेको आहे 6 महीननि खां रुॻो पंध पई कराए, अहिड़ी सूरत में हिकिड़ा इंटरनल डिसीशंस थींदा ऐं उन्हनि में आलमी बिरादरी खे हिकिड़े पासे रखियो वेंदो ऐं पोइ उहे जेके फ़ैसिला थींदा, तव्हां दोस्तनि ॻाल्हि कई नेशनल गवर्नमेंट जी, मूं त नेशनल गवर्नमेंट जी ॻाल्हि ई न कई। मूं त चयो त अहिड़ा फ़ैसिला थींदा जो जेके दाऊं इमरान ख़ान जूं हींअर आहिनि, जेके रड़ियूं ऐं वाक़ा इमरान ख़ान पियो करे, त मथां किथे ई PDM वारा बि न कनि। अञा ॿी ॻाल्हि पियो करियां, ऐं उहो जेको सेटअप आहे, उहो सेटअप बिल्कुलु सिर्फ़ु हिकिड़े एजेंडा तहत ठहंदो। मां अञा हिनखे थोरो खोले बयानु थो कयां। उहो सेटअप तव्हांजो इशारो किथे कंहिं एमरजेंसी टेक्नोक्रेट गवर्नमेंट मार्शला तरफ़ त न आहे? न, मार्शला न लॻंदी। मार्शला सूटेबल हाणे आहे बि न। ऐं बुनियादी तौर उहो जेको हिकिड़ो मुहावरो हले पियो न, त आम तौर इहो थींदो आहे त पहिरीं मार्शला लॻंदी आहे, उन खां पोइ फ़ौजी अदालतूं ईंदियूं आहिनि। सिंध जे माण्हुनि त उन्हनि अदालतुनि में जाम कोड़ा बि खाधा आहिनि, सज़ाऊं बि खाधियूं आहिनि। हिन भेरे वारो पंजाब वारनि जो आयो आहे त रड़ियूं वाक़ा आहिनि उन्हनि जा, पर उहे चवनि था त मार्शला पहिरीं ईंदी आहे, पोइ उन खां पोइ फ़ौजी अदालतूं ईंदियूं आहिनि। हिन भेरे फ़ौजी अदालतूं पहिरीं आयूं आहिनि, मार्शल मथां पोइ अचे। पर आउं सम्झां थो त उनजी ज़रूरत न पवंदी। हिकिड़ो इकोनॉमिक इमरजेंसी जो ग्राउंड एॾो वॾो आहे ऐं उहो जेन्युइन आहे, अहिड़ी ॻाल्हि सम्झण जी आहे। मुल्क वटि वसीला न आहिनि। हाणे अहिड़ी सूरत हाल में उहो कीअं थो बीहे, कीअं थो थिए, उन में थोरो अञा वक़्तु लॻंदो। छाकाणि त तव्हां हिकिड़ी ॻाल्हि नोट करियो, मां इहो छो थो चवां, शहबाज शरीफ़ जी हुकूमत जी जेका कंप्रोमाइज़ पोज़ीशन आहे, उन जी तव्हां लेवल खे चेक कयो, तव्हांखे अंदाज़ो थी वेंदो। मूं तव्हांखे सवेल मिसाल बि ॾिनो, हिकिड़ो जेको ख़दीजा शाह वारो केस आहे, त उन में उनजो सहुरो वियो आहे, अॼु रिपोर्ट कयो आहे अख़बारुनि, शहबाज शरीफ़ सां मिलण जे लाइ 2 भेरा। शहबाज शरीफ़ हुनखे चयो, हैंड्स अप, आई कांट डू एनीथिंग। त जेकॾहिं वज़ीर आज़म सफ़ा इन कंडीशन में अची बीठो आहे, त पोइ तव्हां सम्झी सघो था त हाणे हीअ हुकूमत जेका आहे उहा कहिड़ी कंडीशन में आहे। ऐं ॿी ॻाल्हि, हीउ जेको इकोनॉमिक क्राइसिस आहे, तव्हांखे लॻे थो त इहो 2-4 महीननि में हल थी वेंदो? हरगिज़ बि न। उनखे वक़्तु खपंदो। ऐं उन जे लाइ जेका ॿी अहम ॻाल्हि आउं तव्हांखे शेयर करणु चाहियां थो, त ईंदड़ वक़्त में पोस्ट अगस्त खां पोइ जॾहिं न सम्झ थींदो, इलाही सारा क्राइसिस आहिनि। मिसाल पंजाब ऐं KPK जूं सूबाई असेंबलियूं कोन्हनि, नए सदर जी चूंड जो मामिलो बि आहे। आरिफ अलवी इन करे वाज़े तौरु चयो त मां PTI बि छॾे ॾिनी आहे। इमरान ख़ान बि पाण ॼाणे, छाकाणि त आरिफ अलवी जी ख़्वाहिश आहे त इन्हनि 6-12 महीननि में बि आउं सदर जे कुर्सीअ ते वेठो हुजां। हिन सूरत हाल में हिकिड़ो अहम नुक़्तो अथव, उहो इहो आहे त पाकिस्तान जा जेके सियासी फ़ैसिला मुल्क जा थींदा, उन में फॉरेन पॉलिसी डोमिनेटिंग फैक्टर हूंदो। ॾिसणो इहो आहे त पाकिस्तान खे अमेरिका कंफर्ट ज़ोन में खणी थो अचे या नथो खणी अचे। ऐं जेकॾहिं नथो खणी अचे त पाकिस्तान वटि चॉइस त उहा ई आहे त चीन ॾांहुं वञे ऐं रूस ॾांहुं वञे। ऐं दुनिया में ईअं थिए थो, का हिन में हैरतनाक ॻाल्हि न आहे। तव्हांखे ईअं रिसेंटली तव्हां पढ़ियो हूंदो त ईरान ऐं सऊदी अरब जो छा चीन करायो, ऐं हाणे जेको आहे सऊदी अरब उन इताद में शामिल पियो थिए जंहिंमें रूस ऐं चीन बि शामिल आहे। सो इन क़िस्म जी जेके दुनिया में इंटरनेशनल सीन ते डेवलपमेंट्स थियनि थियूं, हिन में इहा का हैरत वारी ॻाल्हि न हूंदी अगरि पाकिस्तान अमेरिका खे पुठी ॾेई छॾे कंहिं हंधि ताईं पॉलिटिकली, ऐं पोइ पाकिस्तान पंहिंजो रस्तो ठाहे। मां हिन में हिकिड़ो ॿियो लफ़्ज़ इस्तेमालु कयो, उनखे बि ज़रूरु ज़हन में रखिजो त हे को चीन वारो मॉडल बची सघे थो। चीन में शयुनि खे कीअं टेकअप कयो वेंदो आहे, उहो सॼी मीडिया में साम्हूं आहे, सॼी दुनिया ख़बर आहे। बिल्कुलु फॉरेन पॉलिसी जो जेको फैक्टर आहे उहो डोमिनेंट थी सघे थो। हिते प्रोग्राम जो जेको वक़्तु आहे उहो पुॼाणी खे पहुतो। अमानुल्लाह शेख साहब, इज़हार सूमरो साहब, शौकत कोराई साहब, तव्हां टिनी महिमाननि जी महिरबानी। नाज़रीन, ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान शकील सूमरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह भाई।